गांव के दारू भट्टी के सरपंचिन हे, दारू भट्टा के ठेकेदारिन हे, इखर मन से हम आग्रह करबो, मन तैयार रही। अउ सबले पहली हमर गांव के पटेल मन्नू लाल परघनिया, हम निवेदन करबो, ओ हार ला देव टूरी हो। पहिना रे, पहिना। जोरदार ताली के साथ, तो हमारा नेता कैसा हो? ये दे, अउ स्वागत के कड़ी ला आगू लेते हुए हमर गांव के पंच श्री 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 रमेश कुमार जी से निवेदन करबो, वही अउ मंत्री जी ला हार पहिना के जोरदार ताली के साथ स्वागत करहू संगवारी हो। हाँ, बस, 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 बढ़िया। हो करे। देखा जा, घोलन के पापड़ डर बेकार हे, चमचा के हेलो। टाइप के। हाँ, माइक तैयार हो गए हे। सुनावा सबो झन ला। माइक तैयार हो गए का? चलो, स्वागत के कड़ी ला आगू बढ़ाते हुए, हाँ, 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 आवत हे मंत्री, देखत हस का खाए, चला, जल्दी, जल्दी, काबर दूसर जगह जाना हे। हमर दारू भट्टी के ठेकेदारिन से निवेदन करबो, वो पुष्प गुच्छ दे करके मंत्री जी के स्वागत करही। जाओ, फटाक ले जाना नोनी हो। ये तो ऐसे लजावत जानो मानो कर दूल्हा हे। अरे, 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 देख ना टूरी। कैसे कर रहे हो भाई? मटमटाथस ओकर आगू में जाके। अउ मुचुर मुचुर करबे, हैं? मार ओला देख के मुचुर मुचुर करत, अब वो टूरी ल देख, हैं? तेरे कहे के अभी हाड़ा गोड़ा छटक के देती तब साले 108 ला बलाए ल पड़तीस। कोई बात नहीं, बड़े बड़े शहर में छोटे मोटे घटना होत रथे। मंत्री जी ठीक ठाक हे? हाँ, कार्यक्रम ला आगू बढ़ात हन। अउ कबड्डी संघ के हमर कबड्डी खिलाड़ी, हम ज्योति जी ला हम निवेदन करबो, पुष्प गुच्छ दे करके स्वागत करही। जोरदार ताली बजाओ रे टुरा हो। हमारा नेता कैसा हो? हाँ, अब महिला समूह के हो गे, ज्यादा देरी नी करन, काबर मंत्री जी ला आगू बढ़ना हे, त मंत्री जी के मुख से कुछ सुनना चाहबो, संबोधन करही, हमन ला, आप मन ला आशीर्वाद प्रदान करही। हमर गांव में आए हे, हम मंत्री जी से निवेदन करबो कि वो माइक में आ करके दो शब्द बोले। समय इकरो कर कम हे, समय हमरो कर कम हे, काबर समय के खेल हे, कुर्सी के खेल हे। अउ आप मन कुर्सी ला छोड़ो अउ समय ला आगू बढ़ाते रहो। जोरदार ताली के साथ स्वागत होना चाहिए। चोखेलाल टंडन जिंदाबाद। जिंदाबाद। चोखेलाल टंडन जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। हेलो। ये तो बने हे यार, कोन जानी एकरे मुंह में का ठेसा हे ते। एक काम कर, एला एक घूंट जमा। हैं? या, तुमन नी समझे हो? अरे भारत माता की कहाथे ते जय बोलाव ना। बोलो भारत माता की जय। तिरंगे झंडे की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन गुरु गोविंद की जय। सभा में विराजमान, सभा में विराजमान समस्त डउका जात हो, खूबसूरत नौजवान टूरी टानकी हो, रेमट बोहाते हुए बच्चों, छुप छुप कर पान पसंद खाने वाली सुंदर महिलाएं, रात दिन घर के माटी चौरा में बइठ के चारी चुगली करने वाली डोकरी ढाकरी हो। चोखेलाल टंडन जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। समस्त नौजवान मंदवाहा भाइयों, गली गली किचिर किचिर गुटखा खा के थूकने वाले नौजवान साथियों, फोकट के तीन दम लगाने वाले बुजुर्गों, बीड़ी पी के खेरेर खेरेर खांसने पादने वाले मेरे बुजुर्गों, सभा में विराजमान रेमट बोहाते हुए बच्चों, आज बड़ा खुशी के बात है कि ये गांव चंदखुरी है अउ इही कोख के धरती से पैदा हुए राम ला विश्व मानथे। ये विश्व के राम जी के जो मनोकामना करथे, तो सबसे पहिली यह चंदखुरी गांव के करथे, चंदखुरी गांव। चोखेलाल टंडन जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। बर में ब्रह्मा, पीपर में विष्णु के वास है। हिंदुस्तान ही नहीं दोस्तों, विश्व में निकल जाओ, यह चंदखुरी गांव खास है, खास है, खास है, खास। भारत माता की। युग पुरुष अनंत राम बरछिहा जैसे गुरुदेव, माता कौशल्या के वास है, गुरु घासीदास, कबीरदास, भक्त माता कर्मा, रानी अवंतीबाई लोधी जैसे महाप्रतापी के वास है, तेकर सेती विश्व में ये चंदखुरी खास है, खास है, खास। चोखेलाल टंडन जिंदाबाद। जिंदा।